जय जोहार संगवारी हो, जल्दी जल्दी से लाइव आओ संगवारी हो। मैं आ चुके हंव लाइव, आप मन भी आओ मोर लाइव वीडियो में। तो जल्दी जल्दी जुड़ो भाई आप मन ह। फोन नहीं करे। ये दे फोन पूछना। तो संगवारी हो, जल्दी जल्दी आओ लाइव। जय जोहार संगवारी हो, कोन जुड़े हो ते मन ला। और कल के लिए भी माफी चाहूँ भाई, काबर कि कल विनोद भैया घर के छट्ठी रहिस हे, तो कल वहीं गे रहेन, तो शाम टाइम में कल मतलब लाइव आए टाइम नहीं मिलथे। सब यूट्यूबर मन के साथ व्यस्त रहेन संगवारी हो, तो नहीं आ पाए। तो आज जल्दी जल्दी जुड़ो आप मन। जल्दी जल्दी लाइव आओ संगवारी हो। कौन कौन जुड़े हो भाई, कमेंट तो करो। ओकर छोटे हो। एक दिन नहीं आए तो मन भुला गे लगथे जी। हाँ, नहीं आए हे, लेकिन कमेंट नहीं कर सकत हे। देख ना, कमेंट नहीं कर सकत, 6 दिन में मेरे से कमेंट नहीं कर सकत। संगवारी जुड़ो, जुड़ो, जल्दी जल्दी जुड़ो। एती बर लइका मन के डांस दिखात हूँ तुमन ला। ये दे दू झन लइका, फुल फुल माहौल हे, फुल। जुड़ी थोड़ा सा टाइम, एक दिन गैपिंग हो जाता ना, तो वही चीज़ रहता है। तो जुड़ो संगवारी हो, कहाँ हो भाई चंद्र प्रकाश, कहाँ हो यार सब यार? देवराज, देवराज मन कहाँ हो यार सब? ममता साहू बहन ते कहाँ? देवराज भाई, ममता साहू, आओ, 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 लाइव आओ, लाइव आओ। अब कौन कौन जुड़े हैं, कम से कम कमेंट तो करो यार। कैसे? 33 झन जुड़ गे देख। चलो संगवारी हो, आओ फिर लाइव में। हमन कहाँ गए, तेकर बारे में बात करबो, कैसे जी? हमन कहाँ गए, तेकर बारे में बात करबो। सीधा हमन हा दुर्ग पहुँच गए। हाँ, छट्ठी मनाए के बाद में हमन हा घर पूजा बर पहुँच गए हन, कैसे जी? तो संगवारी हो, कैसे कमेंट नहीं करत हो? 33 झन देखत हो। सोहाली बालूच, स्वागत है बहन। कहाँ से? रीना यादव। जय जोहार बहनी। बताओ रीना बहन, धन्यवाद लाइक करे से ओखर बर, लाइक करे से ओखर बर। जल्दी कमेंट करो संगवारी हो। कमेंट करो गा, तुम्हें जिज्ञासा नहीं है का? जिज्ञासा है ना जी, पूछना है सवाल ऐसे करके। हाय, हेलो, हेलो। हाँ, खा लो। ये दादा। इसका पैंट बहुत ज्यादा खराब है। खोल दे मम्मा। तो संगवारी हो, अरे बोलो ना गा, 26 झन जुड़े हो तुमन, हाँ। बोलो गोठियाव नहीं तो मजा नहीं आए, कैसे जी? हाँ, कम से कम कमेंट तो करो, जय जोहार तो बोलो। जय जोहार तो बोलो गा। वो एक ठन लाइक करिस तो वो लाइक ला हटा दिस। कोने ते है? काबर हटात हो गा लाइक ला, कैसे जी? का हाँ, हमन पसंद नहीं आथे ना आप मन ला? ए समझ। ए दादू, दादू, ए ले रे। गिर जाए को धन जा। पकड़ जा, दे दे। कहाँ है सब हमर संग, ये मन यार, सब कहाँ है? दादू इधर आ। एक दिन में पूरा बदल गया लगथे। कैसे जी, एक दिन पूरा बदल गया? पूरा, पूरा। हम नहीं बदले हन भाई, हमन ह कल ले सिर्फ छट्ठी मनाए गए हन, ऊपर से तीन नहीं आ पाए हन, लेकिन अब आ चुके हन लाइव। रीना सेन। हेलो भैया, भाभी। जय जोहार भाई, जय जोहार, जय जोहार बहन रीना सेन, बहुत बहुत स्वागत है बहन। बताओ अगर कुछ तुम्हर मन के सवाल जवाब होही ता, सवाल तुम्हर मन के रहा, जवाब हमन देन, कैसे जी? हाँ। बता बहन। और जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी। नहीं खा। हो गया खत्म करने। जुड़ो ना का, सब पुराना संगवारी मन संग कहाँ के दीदी? हाँ, मैं बोले हूँ ना, शायद ही आ पाही। ए दे, विनोद भैया घर के पहाड़ी अच्छा लगा भैया। मैं सोचत रहे चंद्र प्रकाश भैया कब आही लाइव करके। धन्यवाद बहन, धन्यवाद रीना बहन। हाँ, मजा आ गया भाई चंद्र प्रकाश भाई। फुल तबाही डांस। तोर भाभी इतना डांस करे, इतना डांस करे, नहीं पूछ मत। जैसे वाटर पार्क का मजा करिस ना, उसने कल छट्ठी में भी सोहर नाचे, इतना सोहर नाचे, पूछ मत, धूम मचा दिस। संगवारी हो, हमन अलवा जलवा बना लेथन वीडियो ला। आप मन के जो सपोर्ट और मया दुलार हे, ओकर वजह से ना आप मन ला बहुत अच्छा लगथे। नहीं तो हमन ला खा ले लो, दादू। ब्लॉगिंग करे ना नहीं आए शुरू से। ए दादू, खा इसको, खा। तो बुखार उखार का? और जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो। कमेंट करो, कमेंट करो, कमेंट करो गा। कल जो नहीं आ रहे, एखर सेती काबर के माने व्यस्त हो गए। व्यस्त हो गए। काहे वो बड़े बड़े यूट्यूबर मन आए संगवारी हो। अब सबके साथ मिलना जुलना, मतलब बहुत झन आ रहिस हे भाई, मिलते मिलत 3 घंटा लग गे। हाँ। एकर लग मिल, ओकर लग मिल, फोटो खिंचाओ, उतने पूरा टाइम। दादू, बिगड़ जाएगा। हाँ भाई, कल के लिए हमन माफी चाहत हन आप मन से, है ना जी? भैया टॉफी खा के का कुछ? हैं? टॉफी खा के। भैया जी, आप टॉफी खा रहे हो क्या? हाँ यार, लइका खावत रहिसे, त वो कहते, "मैं नहीं खाऊँ पापा से कह के।" अब कहाँ फेंकूँ? ओखर जो, मैं खावत तब कैसे करूँगा? इसने चलते घर में लइका रथे त। ये दे, एक झोली का, एक झन अउ लइका, ये बड़े लइका। आओ, कमेंट करो गा, कमेंट। मोबाइल देखो तुम्हारा। कहाँ से हो भैया, कहाँ से हो भैया? खैरागढ़ जिला से बहन हमन ह। खैरागढ़ जिला से बहन हमन ह। अब आप मन कहाँ से हो, तेला बताओ। आप मन कहाँ से हो, ओला बताओ, रीना सेन बहन। मैं अकेले कमेंट कर रहा हूँ, मुझे भी अच्छा नहीं लग रहा है। कोई बात नहीं यार चंद्र प्रकाश भाई, हमर तो ते भाई हरस, तही कमेंट कर, कैसे जी? हम थोड़े से बात करबो। कुसुम पाटिल। सोच भैया, 26 झन में ते एकलौता ऐसे इंसान हरस जो कमेंट करत हे। सोच, बहुत बहुत अच्छा इंसान हरस ते। बाकी में तो सिर्फ देखते हवय। रीना सेन बोलत हे जगदलपुर से हरों, कुसुम पटेल बोलत हे रायगढ़ जिला से हूँ। दादू, बिगड़ जाएगा, बोलो ना। बिगड़ जाएगा ना बेटा, क्यों कर रहा है तू? संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ो, जल्दी जल्दी जुड़ो। और जुड़े हो ते मन सब लाइक ठोक दो, लाइक ठोक दो। और जुड़े हो ते मन सब लाइक ठोक दो भाई। तो मन है कर। एक मिनट तो छोड़ना भाई, छोड़ना है। ये दे थोड़ा। कुमार बोलत हे महासमुंद से, कुमार भाई। हाँ, कुमार भाई, आप ला तो जानथन हमन ह। कमेंट कैसे नहीं करत हो जी तुमन सब यार? ऐसे का नाराजगी हो गई हमर मन से कि तोरे भाई बंधु हरन गा, कमेंट करो ना गा, कैसे जी? तोरे च भाई बंधु हरन। एल एस सोनवानी, मैं तो गे रहे हूँ छट्ठी में। एल एस सोनवानी।